छत्तीसगढ़ के कोरबा जिला ले एक बहुत बड़े मामला सामने आए हवे संगवारी हो, जिहां पांच झन ला फांसी के सजा सुनाए हे, पांच झन ला, वो भी ये नाम लेके, काबर कि एक पिता के सामने ओकर बेटी के हत्या करिस, रेप करके, सामूहिक रेप करके ओकर हत्या करे के मामला हे। और ओकर पिता के हत्या भी कर दिस, साथ में साथ ओकर नतनीन के घलो हत्या कर दिस। मतलब तीन झन के हत्या के मामला में 4 साल बाद म कोर्ट ह फांसी के सजा सुनाए हे। कोरवा जनजाति के परिवार दूसर घर म गाय चराए के काम करे, मवेशी चराए के, लेकिन एक दिन ओमन ला पसंद नहीं आइस, वो काम ला छोड़ के ओमन ह जात रहिन। उही बीच म ओकर मालिक ह ओमन ला घर छोड़े के बहाना जंगल में ले जाके ओकर साथ म ओकर नजर के सामने में, एक पिता के नजर के सामने में सामूहिक दुष्कर्म करथे। अउ वो सबो झन ला मार के एक ठन चट्टान के नीचे म दफना देथे। दूसर दिन पुलिस ले बात के भनक लगथे अउ गिरफ्तार करथे। मामला में जितिक आरोपी हवे तेला फास्ट ट्रैक कोर्ट में मामला चलत रहिस हे। अब फाइनली ओमन ला फांसी के सजा हो हे। कोर्ट के न्यायाधीश माने हे कि जघन्य अपराध हरे अउ अइसन अपराधी मन के जिंदा रहना ठीक नहीं है। अउ एक नसीहत, एक नज़ीर पेश करना जरूरी है कि का होथे एक अइसन अपराध, क्योंकि काबर कि एक नाबालिग लड़की ल ओकर पिता के सामने में ओकर दुष्कर्म करके ओकर हत्या करे गे हे, साथ ही साथ ओकर पिता ला भी मार दे गिस। हत्या के आरोपी मन ला फांसी के सजा होए। ये मामला म आप मन के विचार का हे, तेला बताहू।